प्रयाग क्वीन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रयाग क्वीन, सबको झंडा जोहार। वीडियो में आप मन के स्वागत है। हमन गाड़ी में संगवारी जगह से चलथे। रात को वीडियो शुरुआत कर रहा हूँ। बड़े बड़े, हाँ, बड़े बड़े बड़े। अउ संगवारी हो, मोटो व्लॉगिंग हरे, मोटरसाइकिल में पूरा व्लॉग रही। अउ नया पारा के जम्मो दुर्गा पंडाल ला आप मन ला दिखाहूँ, दुर्गा पारा गुहार रात के वीडियो, ठीक है। वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। चलो वीडियो शुरुआत करथन। तो ये पहली दुर्गा हमर स्कूल से शुरुआत करत हन संगवारी हो। हमन बचपन में इंचे पढ़ेन, पाँचवीं तक हमर स्कूल। अच्छा, हाँ, हाँ, जा। तो तुम्हार का तो नमक पानी खाते रहे, दोनों वाला गया हो जाते। वो दूसरा दिन खाबो। आप बात कर रहे हो। दशहरा के दिन खाबो। वो नहीं है। दशहरा के दिन। तो का हो गए? तो का हो गए ता? इधर। ए संगवारी हो, दूसरा दुर्गा माता, दुर्गा पंडाल। बहुत बुजुर्ग सियान, एकर सेवा भी चलत हे। सियान बाबा, बेगू बाबा के। ओखर बाद हमन एक जगह अउ गे हन, एती देवांगन पारा में, अउ ए तीसरा दुर्गा पंडाल नया पारा के। आज सब कोती ला दिखाहूँ आप मन ला, नया पारा के सब जगह के दुर्गा पंडाल ला दिखाहूँ आप मन ला। तो देखो, एकरा के दुर्गा माता कितना सुंदर दिखत हे। एती पूरा, तो पूरा अब संगवारी पूरा नया पारा रेंगत रेंगत जाबो, थक जाबो ना। रेंगथन पंचमी के दिन, तभो ले मोटो व्लॉगिंग एकर सेती करत हो। अभी रात हो गए तो ज्यादा नहीं रेंग सकत, एकर सेती गाड़ी में बना। नवरात्रि के जोहार बोल रहे, फिर से आप मन ला जम्मो झन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई मोर तरफ से। देवांगन पारा के थोड़ा अउ आगे में ही एक जगह अउ दुर्गा पंडाल सजे हे करा। देखो कितना सुंदर सजावट होए हे। अंदर जाके देखथन, अंदर में तो आज ना कुछ डांस कंपटीशन भी होत रहिसे, तो एक करा बहिनी मन ह डांस भी करत रहिसे बे, देख सकथो। चलो संगवारी हो, अब आप मन ला सोमवारी बाजार लेके चलथो। ये करा ना नया पारा के सबसे बड़े दुर्गा पंडाल लगथे, अउ ना बहुत ही सुंदर सजावट होए, देख सकथो आप मन ह। यहाँ से पूरा शुरुआत होए सजावट के, अउ अंदर भी बहुत ही सुंदर सजावट होए। पंचमी के दिन तो देखे ही हो आप मन ह। तो चलो जाथन, माता रानी के दर्शन करथन। देखो एकरा के माता रानी कितना सुंदर दिखत हवे, अउ सजावट भी कितना सुंदर होए हे। सोमवारी बाजार में ही ना दो जगह अउ दुर्गा माता के पंडाल लगथे, तो ना ओला दिखाऊं। एकर ना छत्तीसगढ़ महतारी वाला गेटअप पहिने हे माता रानी, बहुत सुंदर हे, ओला दिखाऊं। ओकर से पहली मंदिर के माता रानी ला देखो, कतना सुंदर लगत हे। अब चलो आप मन ला छत्तीसगढ़ महतारी के रूप में दुर्गा माता हे, ओला दिखाऊं, ठीक हे। तो देखो एकरा पूरा, चलो अंदर जाके पास से दिखात हो आप मन ला। एकरा दुर्गा माता ह छत्तीसगढ़िया साड़ी पहिने, छत्तीसगढ़ महतारी के रूप में, अउ कतना सुग्घर लगत हे माता रानी ह। ओखर बाद ह आप मन ला एक जगह अउ कौन सा मोहल्ला हे, ह मोला याद तो नहीं आवत हे, बट मोहल्ला के नाम नहीं पता, बट ये सोमवारी बाजार से नीचे की ही हरे। तो एकरा के भी माता रानी कतना सुंदर लगत हे। ओकर बाद हमन गेहन केवट पारा, निषाद पारा भी कहिथे बहुत झन मन ह। तो ओ पारा में आहन हमन ह, देखो एकरा के माता रानी। अब चलो जाथन आगे। ताकि संगवारी हो, अब हर जगह रुकना पॉसिबल नहीं है, तेकर सेती ना, का बोलथे, हर जगह नहीं रुकत हन, सीधा गाड़ी में दिखात हन आप मन ला, ठीक है। सोमवारी बाजार से हमन गे हवन इंदिरा मार्केट, अउ इंदिरा मार्केट के बाद हमन आयन उही करा के मोहल्ला, शायद कौन सा मोहल्ला बोलथे, शायद घटोरिया पारा बोलथे, मोला अच्छा से नहीं पता है। अगर आप मन जानत हो त कमेंट करके बताओ, अगर घटोरिया पारा से कोई देखत हो त। तो ये ओकरा के दुर्गा पंडाल हरे, एकरा सेवा चलत रहिस हे संगवारी हो, देख सकथो। अउ ओकर बाद हमन ह गे हन स्टेशन पारा, यहाँ पे भी बहुत सुंदर सजावट हो रहिस हे बे। तो चलो दिखाथो आप मन ला। कतका सुंदर पंडाल सजे हे एकर अभी। साक्षी, थोड़ा सा इसे हो। संगवारी हो, चलो एती प्रवेश द्वार लिखाए, तो एती से जाथन, प्रवेश करथन। अउ अंदर जाके तो मैं एकदम ना चौंक गेंव माता रानी ला देख के, एकदम ना, मतलब माता रानी ला देखतेच रहूं, देखतेच रहूं, देखतेच रहूं, वइसने लागत रहय, एकदम ना सुंदर। अउ ना अभी तक के मैं जतना भी दुर्गा पंडाल देखे ना, वो जगह के माता रानी से सबसे बड़े माता रानी रिहिस यहाँ पास के माता रानी हा। अउ बहुत ही सुंदर लगत रिहिस हे मोला ना, तो नजर ही नहीं हटत रिहिस हे, नजर भर के देखतेच रहूं, अइसे करत रिहिस माता रानी ला। देख सकथो आप मन भी। एकर हर साल ना सरस्वती माता ला बैठथे इसने, तो एकर अउ माता बैठे, लेकिन ना लाइन बंद हो गए, कुछ नहीं आवत हे। ओए देख। संगवारी हो, सब कोती लाइट बंद हे पूरा, लेकिन का करबे? चले, कल अभी ना उतरे, देखबो अब। लाइट के सेती थोड़ा सा वीडियो हे होगे संगवारी हो, बिना लाइट के मजा नहीं आए ना। बिना लाइट में भी कितना गोरी दिखथन संगवारी हो। अउ का? ये ना बस स्टैंड से थोड़ा से आगे रेलवे क्रॉसिंग के पास के माता रानी के दुर्गा पंडाल हरे, देख सकथो। जय भवानी दुर्गोत्सव समिति लिखा हे अउ बहुत ही सुंदर सजावट होए, बाहर से देख सकथो अउ पास से भी दिखाथो आप मन ला। एकर अभी सेवा चलत रहिस हेबे अउ बहुत अच्छा लगत रहिस हेबे एकर। ये वार्ड क्रमांक 1 खोली पारा के दुर्गा माता हरे। ओकर बाद हमन चल देन गोबरा। गोबरा के दुर्गा पंडाल ए, देखो कतना सुंदर लगत हे। एकरा के ना सजावट ना बहुत ही ज्यादा सुंदर हो रहिस संगवारी हो, अउ माता रानी भी एकदम सुंदर लगत रहिस हेबे। चलो आप मन ला दिखात हों, एकरा के बाहर के सजावट ला देखो ना आप मन, कतना सुंदर लगत हे, एकदम खूबसूरत, बहुत ज्यादा दिखात हों आप मन ला, देखो। घूमत घूमत हमन संगी आगेन शीतला पारा। अब एती दिखाबन तुमन ला नौ दुर्गा। ठीक है, नौ दुर्गा के दर्शन कराबो। चलो, मस्त गाना गाथो नहीं मैं, हाँ पता है मोला, लेकिन thank you. Singer नहीं बन पाए हो। लेकिन खुद की तारीफ नहीं करो, बचपन से टैलेंटेड हूँ, लेकिन चलो दिखाता आप मन ला। तो संगवारी हो, हमन सबसे आखिरी म गे हन शीतला पारा। शीतला पारा म दो तीन ठो दुर्गा माता के पंडाल सजथे। तो ये सबसे पहला पंडाल दुर्गा शीतला पारा के। तो संगवारी हो, आप मन ला नवदुर्गा चौक के माता रानी दिखाहूँ कहत रहेंव, बट ना नहीं दिखा पाएंव, काबर कि एकर सेवा चलत रहिसे। तो एला पार करके हमन नहीं गे हन। ओकर बाद हमन गे हन तालाब के पास, तालाब के पास के माता रानी ला दिखाहूँ आप मन ला। तो देखे तो आप मन ह आज के नया पारा के दुर्गा पंडाल कइसे लागिस तेला बताहू, दुर्गा पंडाल अउ वीडियो कइसे लागिस तहू ल बताहू। तब फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।